भाभी, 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 चा ल्या दे। मीनू, चलो। मीनू, एक बात कहूँ, खाली पेट चा पीणी ठीक कोनी होंदी। अच्छा, इब तू सिखाओगी मन्नै कद चा पीणी चाहिए अर कद नहीं पीणी चाहिए। रुक जा तू। माए, माँ। दीदी, माँ घर नै कोनी, माँ तो मंदिर जा रही है। अच्छा, इब बतावै है, कितने रुक्के मार लिए मन्नै माँ तै, पहला नहीं बता सकै थी? जा इब कर ले अपना काम। सुंदर, चा ले लो। के हो गया भाभी? माँ नै आज फेर किमे कह दी तेरे तै? ना देवर, इसी तो कोई बात कोनी। किमे न किमे तो बात सै भाभी, जिदे सवेरे सवेरे भूंडा मुंह कर रही है। अर मन्नै बेरा है जिसी है मेरी माँ रै। ना देवर, न्यू नहीं कह्या करै, थारी माँ है। वो भाभी, आज इंटरव्यू खातर फेर जाणा था। फिर चले जाइयो। चला तो जाऊं, फेर किमे भाड़ा तोड़ा तो कोनी मेरे पे। साफ साफ कहो देवर, थाने पीसे चाहिए हैं। ठीक है, चाय पी लो, आ जाइयो, हैं? ठीक। ठीक। ले भाई, भाभी हो तो इसी हो। हे भगवान, इब तो पहला इतनी गर्मी, आगे आगे तो न्यू लागै सै, इस सत्संग में जाणा भी बंद करणा पड़ेगा मन्नै, औखा ही लागै है। माँ। हाँ। तू मंदिरां में हांडी जाइए, वो महारानी कै है ना, एक हाथ की जीभ हो रही है। के कर दिया महारानी नै इब? बतावेगी किमे के पहेलियां बुझावेगी? करै के थी माँ वा, सुबेरा पहला मैं सुत्ती उठी, चा मांगी, चा पे 10 लेक्चर दे दिए उसनै। अच्छा, उसकी इतनी हिम्मत होगी के? कई दिन हो गए, उसकी सेवा पाणी तो होई कोनी है। हाड मसाला मांगै न्यू लागै मन्नै। अरे ना, दो चार धरूंगी ना, जब अकल ठिकाणे आ जाएगी इसकी। देख ले तो माँ, अर जब मैं कहूंगी ना, फिर तावली भाई कै आगे शिकायत लाती हांडेगी। फिर भाई जज लाग रहा सै तेरा, भाई कै आगे शिकायत लगावेगी, कह देगी, बेटा तो मेरा ए सै, मैं कहूंगी वो मानेगा। आए बड़ी, चार दिन की आयड़ी उसकी मान लेगा, हैं? कोई भी बात हो ना, मेरे तै बता दिया कर, अर खींच के लिया कर, चाहे दो धरने पड़े ना, वो भी धर दिया कर, किमे ना बिगड़ता उसका। धर तो तू ए दिया कर माँ, मैं कोनी धरूं। पर किमे बतावै जिब नै, तो सुण के एक कान तै सुण ले, दूसरे टपा दे है, बस न्यू है, भई माँ के कर लेगी। तो माँ मन्नै इब बता तो दी। ठीक सै, अर कड़ै सै वा, के करण लाग रही है इब? करेगी के, उके लाली पाउडर लाग जाएंगे, जब तो उन्नै और काम पावेंगे। बड़ रही होगी कमरा में, लाग रही होगी लिपा पोती करण। देख ले, काम ना दिखता उसनै घर का, ये बस सिंगरना पहला दिख जाए, यो काम कर लियो। मेरा छोरा तो सवेरे निकल के जा सै, सांझ नै आवै है, सांझ आले टाइम कर ले अपणा जो भी मेकअप देकअप करणा है, दिन में बेरा ना कौन सा यार नै दिखावेगी या। चल, इब्बे देखूं उसनै। चल माँ। देख, किसी को लाग रही है ना। मन्नै न्यू बता, के कहवै थी छोरी तै? घणी जबान चालै तेरी आजकल। के कह दी मन्नै माँ? ओहो, एक तो आवाज नीची करके बात कर, न्यू बता के कही सवेरे छोरी तै तन्नै? माँ, मन्नै कुछ कोनी कही, सिर्फ चाह की कही थी। अक दीदी, चाह ना पियो तुम खाली पेट। देख, कुकर कंची की ढाल जबान चलाण लाग रही सै। तन्नै के मतलब है, वा खाली पेट चाह पीवै, दूध पीवै, तन्नै मतलब सै के? जो मांगै थी दे देंदी उसतै, पर नहीं। माँ, इसी बात तो मन्नै कुछ कोनी कही, जो थम इतनी भड़क रही हो। ठीक भड़कूं सूं, जबान ना चला मेरे सामी, बता दी है तेरे तै मन्नै। अरे ये ना, ये रोणी सूरत, ये भोली सूरत में कोई और आ सकै, मैं कोनी आऊं, ठीक? मन्नै दाऊं बेरा सै ना, जिसी तू सै। माँ, के बेरा थमनै? सारा बेरा सै मन्नै, भूखे घरां की। देख ले माँ, तेरे आगे भी जुबान लड़ावै है। इसनै दाऊं है ना, इतने मन्नै न्यू लागै है, समझी कोनी मन्नै भई मैं किसी की हूँ। मेरे लिया पागी ना तो चार दिन कोनी डटेगी इस घर में। Our new बता, रोटियां की कह के गई थी मैं, बणा ली? माँ, मैं ही बणा दूँ रोटी। एक घंटा हो गया मन्नै गई नै, तेरे तै रोटी ना बणी, पर ये सिंगार करणा होवै ना तन्नै तो, हैं? माँ, थम तो कह के गए थे कि नलके आवैंगे, पाणी भर लिए। तो जबान नहीं चला के ज्यादा मेरे सामी। नलके आवैंगे तो नल का पाणी भरण में इतनी वार लागै सै के, न्यू बता दे मन्नै पहला, हैं? अरे, किमे काम धाम की तो तू सै कोन्या, 5 साल तो तेरा ब्याह हो गया, एक औलाद तो तू दे कोनी सकी नै, हैं? भूखे घरां की, नंगे घरां की तू न्यू सै, ब्याह करवा के तू न्यू ही आगी इस घर में, किमे ले दे के तो आई कोन्या नै। हाय माँ, एक बाप अपणी बेटी का कन्यादान कर दे है, उसतै बड़ा दान के होवै है जो मेरे बाप नै कर दिया। ओहो, सुण लियो इसकी बात। संतोष नै तो इस बात का बेरा ही कोनी था भई कन्यादान सब तै बड्डा दान होवै सै। म्हारै तो किसे नै कन्यादान करया ही कोन्या है, वो करया पाछै म्हारै तै किमे दिया भी कोन्या मेरे बाप नै। देख, या ज्ञान सिखावेगी मन्नै इब। हाय माँ, तू तो ढीली पड़गी इसकै आगे, इब इतनी दबेगी? ना, तन्नै न्यू कुकर लगी, मैं इसकै आगे दब जांगी। डंडा लेके आ उठा के, जा। इब ल्याई माँ। इसने मैं बताऊं हूँ, घणे दिन हो गए ना, सेवा पाणी होई कोनी तेरी। डंडा, यो तो घणा बड्डा हो जा। ले, फूकणी ए ठीक सै, ये बतावेगी माँ इसने। आज तन्ने बेरा लागेगा के चीज सूं मैं। घणे दिन हो गए। ले माँ। ला, या तो मन्ने दे, पकड़ ये लाडू। तू तो ये लाडू खा। माँ, ये आगे तो ना करूंगी मैं न्यू। ना, अरे तो बाहर तै देख ले, चल, भीतर ना ले। मार माई का, मार। ना करूं। बढ़िया, मार माँ। के बात है? आ गए तुम? मैं तो आ गया, आज तन्ने बेरा ही कोनी पट्या। अच्छा, न्यू ही ना घर लग गया। इबे हो गए। तेरा के हो गया? के लग गया यो? कुछ कोनी होया। इस माँ नै तो हद कर दी। आज है ना, हिसाब किताब करना ही पड़ेगा माँ तै। के हो गया? रोक्या ना कर तू मन्ने। स्याणा, यो दर्द तो किमे कोनी, जो आज माँ नै मेरे तै कही है ना, वो ताना मारे है, उसतै बड़ा के हो सके है दुख। आज माँ नै मेरे तै बांझ कही है, बांझ। तो फिर तू साची बात क्यां तै कोनी बतांदी? बता दे ना, मेरे में कमी है, तेरे में कमी कोनी। मैं किस तरह बता दूं, थारे में कमी है। तो तू मन्ने नू बता, तू कत्ती सहन करेगी? मैं खुद की बेइज्जती सहन कर सकूं हूँ, थारी कोनी कर सकती मैं। स्याणी, तू किस माटी की बणी है? आलू भी सारे खराब हो गए, लिया बाद में, संभाले ही कोनी गए। चलो ठीक है, देखांगे। चल ठीक है, मैं बाद में करूँ। ठीक। मिर्च भी वहाँ है। भाभी। हाँ देवर। आलू छाटे है? और के, खराब हो गई। तो एक आदमी कितना काम करेगा? मैं जिद्दे तो कहूँ हूँ, एक आदमी की और जरूरत है अपने घर में। सही कह सुंदर, थारा भाई भी सही नौकरी लाग रहा है, और किसी एक नौकर की बात कर ही लेवां, है ना? भाभी, नौकर की बात कौन करे है? मैं तो तेरी दुरानी। अच्छा देवर, मैं भी थारे मुंह ते सुनना चाहूँ थी। बेरा तो मन्ने सारा ही था, थम बात करया करो फोन पे कई बार। तो भाभी, आगे बात चलाओ, माँ तै बात कर लो। माँ तै बात मैं करूँ? भाभी, बात तो आप ही करोगी माँ तै। हाँ देवर, थारी माँ मान लेगी मेरी बात? तो भाभी, एक बार बात तो करके देखो, मानना ना मानना तो भाभी बाद में देखांगे। ठीक सै, मैं कोशिश करूँगी। कोशिश कोनी भाभी, मन्ने तो तेरे ऊपर गुदड़ लाद राखे हैं, पार तरवाइए गाड़ी। ठीक सै। ठीक। माँ तै बात किस तरह करूँ? अड़झेड़ा में पड़ गई मैं तो। इधर आवे ना ठाकर। हाँ। अच्छा, आज तो भाई मारेगी हमने। क्यों, क्या हो गया? अच्छा, क्या हो गया? इतनी सुंदर रही यार, और आज तो कती काटली काटली हो रही है। सुंदर के मैं सूं कोनी? ना, सुंदर तो सै यार, वो भी मन्ने तो लागे है। चाहे वो होंदी काणी धांधली धुंधली भी। अच्छा। हाँ। बात बताओ, के है? बात या है, मन्ने दिल्ली जाना पड़ेगा यार। थम चले जाओगे तो मेरा जी किस तरह लगेगा? जी लगन यार, घर के रहे सारे। थारे बिना तो मन्ने घर खाण ना आवे है। इसी कोई बात कोनी यार, काम तो करना ही पड़ेगा। काम की मैं नाटती कोनी, काम तो करना ही पड़ेगा। अरे बावली, तू है ना ये टेसुए ना बहाया कर, मन्ने जाण पर रोक दे तेरे टेसुए। घाल ले कपड़े, टाल कर दो जाण की। ना, चलो घाल दूंगी। हाँ, ये है ना, बढ़िया बात। चल। ठीक, चल। मम्मी, मम्मी। हाँ केशव। लस्सी खा लियो। लस्सी ले आओ। ले केशव लस्सी। केशव, आज मावस है, आज तो लस्सी मन्ने घाल दी फालतू और काल कोनी मिलेगी। चलो ठीक है मामी, वो तो मन्ने बेरा है आज मावस है। और केशव, पेपर कद है? सैं बस इब्बे पेपर आळां तो जमा नाश कर राख्या सै। अच्छा। और बिना पेपर होए कर दें पास बाळकां नै, किमे बिगड़ जाए इनका। अरे, या बात है के? और। अच्छा, उरै तो अलग ए कहाणी चाल रही है, माँ नै बताऊं। ठीक है मम्मी, जावां घर, रोटी राटी खावां। ठीक है केशव। इसकी 5 मिनट होण में नहीं आ रही भाई, 5 मिनट का नाम लेगी, 1 घंटा हो गया। देखी जाओ बाट, कदे टाइम पर नहीं आणा। गर्मी कसूती होगी। होगी तेरी 5 मिनट। अच्छा, तन्नै पहचान ली मैं? और तेरे बिना कौन हाथ लगा सकै मेरे? अच्छा, तो फिर या बात सै। चल उसनै छोड़, मन्नै नू बता, थारे घर अपणे ब्याह की बात चला ली के? हाँ, करी है भाभी तै बात। जो म्हारे घर की, मतलब, जिस तै मैं अपणे मन की बात कह सकूँ, भाभी तै जिक्रा करया है। अच्छा, फिर के बोली भाभी तेरी? बात करेगी माँ तै। माँ तै? माँ मान जाएगी? भाभी आप संभाल लेगी, तू तेरी बता, तन्नै बात करी है कि नहीं? कोई ना, मैं कर लूंगी घरां बात। तू करेगी कद? तू पहलां तेरे घर क्यां नै तो मना ले। मेरे घर क्यां नै तो मना लूंगा। देख मुस्कान, अपणे रिश्ते नै बहुत टाइम हो लिया है। अर मैं तेरे बिना नहीं रह सकता। अपणे रिश्ते नै आगे बढ़ा ले, घर क्यां तै बात कर ले। नू कितने एक दिन छुप छुप के मिलांगे। या बात तो मैं तेरी मानूं हूँ, फिर तू पहलां तेरे घर क्यां नै मना ले, जदे तो बात करूंगी। एक तो परिवार राजी होणा चाहिए ना। मन्नै तो कर ली बात, और इन बातां नै छोड़, तन्नै मैं नुए बुलाया था के, कदे तो प्यार तै बतला लिया कर। तेरा दिमाग खराब सै के? पवित्र स्थान सै यो। तो अपणा रिश्ता भी तो पवित्र है। इब्बे होया कोनी। तो अपणे हाथ में है करणा तो। चल ठीक है फिर, ब्याह की बात कर ले फिर। चल फिर। चल। मैं तो मंदिरों से दौड़ी चली आऊंगी। माँ, माँ। के हो गया? तू उरै भजनां में लागी रही है, भाभी की करतूत देखी? ओहो, इब कौन सा बिघन का बीज बो दिया इसने? के चाला कर दिया? ए माँ, चाला चाला नी, कति घर नाश होण का काम हो रहा है। घर का नाश कर दिया? अरे के कर दिया इसा? क्यों पहेलियां बुझाण लाग रही सै? जो बात है वो बता दे ना साफ साफ। ए माँ, वो केशव नहीं आया करै अपणै लस्सी लेण? अच्छा। उसकी गैलां भाभी हंस हंस के बतलावै थी। बावली हो रही सै के तू, हैं? देख, मेरे सारी बात खटा जाएगी, वा सामने भी बोल सकै है कि मैं काम कोनी करै नै, पर या बात कोनी खटावै मेरे के भाई इसा काम कर सकै है। ए माँ, तन्नै अपणी छोरी पे विश्वास कोनी नै, मत कर। या बात भी ठीक कह सै, तू क्यां तै झूठ बोलेगी कि मैं तो पावा ही घाले रोल इनमें। मन्नै देखे हैं जब तो बताऊं हूँ, और मैं तो भाजी आई हूँ बताण खातर भी। तन्नै उसे टाइम उसतै ना धमकाया? मैं के धमकाऊंगी, मैं तो रसोई में थी। रसोई में थी, कड़ै सै वा इब? अपणै होगी कमरा में। मन्नै देखण दे तू। आ जा माँ। तेरे बस की बात कोन्या या। ज्योति, के करण लाग रही सै? चादर ठीक करूँ माँ। चादर बाद में ठीक कर लिए, मन्नै नू बता, इसे बात की कमी रह रही थी के? के हो गया? अच्छा, उन्नै भी मैं बताऊं के हो गया? तन्नै बेरा कोनी? वो छोरा आया था लस्सी लेण, ये बेगाने आवेंगे तो उन पर डोरे डालेगी के? डोरे? हाँ। माँ, लस्सी लेण आया था, वो मेरा भाणजा है, आपनै के बेरा कोनी? बेरा सै मन्नै सारी बातां का, पर मन्नै यो कोनी बेरा था के भई ये काम भी तू करेगी, ये गुल भी खिलावेगी इस घर में। क्यों डोबण पे तुल रही है हमनै? तेरे सुसरे की इज्जत सै पूरे गाम में, नाम चालै है उसका। माँ, मन्नै के कह दी तो, वो तो बस लस्सी लेण थोड़ी देर डटा था, बस मन्नै पढ़ाई की बूझी थी बस उसकी। हो, जरूरी था तन्नै पढ़ाई का पूछण नै, हैं? तेरा खर्चा लगा हुआ तू उस पे, के पीसे लावै जो तू पूछेगी पढ़ाई का उसनै, हैं? ये तो इस छोरी नै देख लिए सारा किमे, नहीं तो मन्नै तो बेरा ही कोनी लगा म्हारे घर में होण के लाग रहा सै, हैं? माँ, थारी गलत सोच है, ठीक है? इस जबान नै निचली डाट ले, ये थोबड़े नै फोड़ गेरूंगी मैं। कड़ै स्याणी बणै अपणी जाण में। तू इतनी ऊंची बोलेगी तो के मतलब सै? मैं दब जाऊंगी तेरे तै, तेरी मान लूंगी। तू गलत सै ना तो सै, आण दे उस छोरे नै, देख मैं बात करूंगी। बहुत सुन ली उसने तेरी। हाँ माँ, उसतै तो हंस हंस के बात करै थी, अर अपणा तै बोलणा पड़ ज्या ना, इका माथा में तोड़ी पड़ ज्या है। किसी बात करो मीनू, मैं थारे तै बोलती कोनी। हाँ, बस रहण दे, जिसी बोलै है ना, हमनै बेरा है। हाँ, हाँ, इब तो ये सफाई देवेगी ना, पर तेरी सफाई मेरे आगै कोनी चालै। बता दी है, आज लास्ट बारी समझाऊं हूँ, नहीं तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा, सोच लिए। माँ, तेरी बात तो इका सर पर के जा है। मीनू, चुप कर, ठीक सै? तू इस घर की छोरी है, छोरी बण के रह। कि मैं घणी ना बोलै है तू, हैं? और तेरी ना बहुत बर्दाश्त कर ली मन्नै। के तेरा? अच्छा, जैसे ना दूर बहुत मारण दे मन्नै इसके। हाँ। माँ, भाभी का के हो गया? देख तो ले। अच्छी बात करण लाग रही सै, ना घबरावा, किम्मे ना होया इसका, फंड खिलारण लाग रही सै, इसका बेरा कोनी तन्नै, रोज के नए ड्रामे रहे हैं। बड़ी करे आड़े लक्षण पड़ी, खड़ी हो ले। माँ, जिस हिसाब तै पड़ी है ना, मन्नै ना लागता फंड करे, एक बार देख तो ले। आगे नै होके देख ले फिर। भाभी, भाभी। ज्योति। भाभी। ए ज्योति। माँ, बोलती कोनी। भाभी है। बेहोश हो रही है, किम्मे कोन्या। ले पकड़ इसने, उसका बेड पे गेर द्या। ना ए माँ, पाणी ल्याऊँ मैं। तो पकड़ इसने। मीनू, मैं तो न्यू सोची कि फंड करण लाग रही है, मन्नै लाग्गै है सच में चोट लाग गई इसके। माँ, लाग गई है जब तो देख, ना तो बोलती, ना हाथ पां हालते। अरे मैं के न्यू चाहूँ थी भी इसके लाग जाए या मर जाए, मैं तो बस न्यू सोचूं थी भी मेरे तै डर के रहवै या। माँ। हाँ बेटा। क्या हो गया? कित बड़ रहे थे, इतने रुक्के मार लिए? भाभी, क्या हो गया? अरे बेटा, के बतावां, हम तो घेर में जा रहे थे, आए ना, जिब रो तळै पड़ी थी, बेरा ना कोई चक्कर चुक्कर आया सै, के हो गया इसके, हमने उठा के या बेड पे सुआ दी। ला तो मैं उस गाड़ी वाले धोरै फोन करूँ, हम बयानी लेके चलां। ठीक सै बेटा, जा कर दे, मैं राकेश धोरै फोन कर दूँ। हाँ, कर दे तावली। ठीक सै, ले, जरा कर दे माँ भाई धोरै फोन तो। राकेश धोरै भी करना ही पड़ेगा, किमे ना किमे बात घुमाणी पड़ेगी, उसने सच्ची थोड़ी बताऊंगी। चल। आजा। हेलो। हेलो। बेटा राकेश। हाँ माँ। ठीक सै के तू? ठीक सूं मैं तो, थम? बेटा, मैं तो ठीक सूं, पर ज्योति ठीक कोन्या। ज्योति ठीक कोनी, के हो गया? बेटा, के बेरा, मैं तो बाहर तै आई थी घेर में तै, आके देख्या ना, मीनू भी आई भाजी भाजी, न्यू कह बेरा ना भाभी के के हो रह्या सै, हमने वा उठा के बेड पे सुआ दी। अरे बेटा, हमने तो डॉक्टर तै भी दिखा ली। डॉक्टर के बोल्या? बेटा, वो के है, उसका करम कुरमा बेरा ना के हो गया, बताओ। ए माँ, करम ना, कोमा में जा रही है भाभी। ए बेटा, सुण गई होगी तन्नै। हाँ, कोमा में? हाँ। माँ, माँ। आ जा बेटा, मन्नै तो जिब तै उसकी इसी हालत हुई है ना, रोटी कानी मुंह भी कोनी करया नै। रोटी तो खाणी पड़ेगी माँ। के खाणी पड़ेगी, बेचारी सारा दिन मेरी सेवा में लगी रहे, बता, न्यू के देखी जा मेरे तै। चलो ठीक सै, आऊँ। ठीक सै बेटा, आ जा तू। खा ले रोटी माँ, न्यू कह रोटी भी ना खाती। उसके चक्कर में रोटी छोड़ दूँ। जब तो पड़ रही है। इब तू और बोल जे। ना, जाके देख ले उसने। करूँ, जाऊँ भाभी धोरै जा। हाँ, जा। इसलिए तू भी आजकल। माँ, मन्नै बात बता दे, के बात सै? मन्नै किमे दाल में काला लाग्या है। मीनू, तू बता दे, के बात सै? भाई, बताऊं? मीनू तो के बूझण लाग रहा है? जिब आया तो उस दिन बता दी थी ना, हम दोनों तो बाहर तै आई थी, उतने वा पड़ी पाई हमने, हमने उठा के वा बेड पे गेरी सै। मीनू तो बूझा है, या न्यारी बात बतावेगी किमे? लग गया बकवास करण। यो भाई भी आ गया। माँ, भाई आ गया। भाई। थारे के हो गया? इब ती तो तम पाड़न ना हो थे, तू सरिये गेरो। घणा ना बोले तू, तन्ने कोनी बेरा, बालक सै तू, के होण लाग रहा के नहीं, बीच में बस जबान चलाणी आवै तन्ने तो। ले, मैं तो भाई तै मिल के आऊँ। हाँ, तू तो जा भाई तै मिलण। माँ, आपां भी चालां के? डट जा, के करेगी जाके? एक बार उसने बतलाण तो ले दे, जाके देख सरी वो के सै अर के नहीं। ज्योति, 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 आँख खोल। देख, नहीं, मैं आ गया। ज्योति, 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 देख मेरे कन। ज्योति, अरे बावली, आँख खोल। देख, मैं आ गया। ज्योति, आँख खोल। ज्योति, तू के कहती, तेरे बिना जी कोनी लागे? देख, मैं आ गया। न्यू मुंह ना मोड़ मेरे ते। ज्योति, मैं मर जाऊंगा तेरे बिना। ज्योति, ज्योति, आँख खोल। भाई, भाई, हौसला रख, चिंता ना कर भाई, ऊपर वाला भरोसा रख, सब बढ़िया करेगा भाई। सुंदर, हाँ भाई। तेरी भाभी की हालत किस तरह हुई रै? भाई, माँ है ना जी, तो माँ अर बेबे ने बेड पे लिटा राखी थी अर फिर हम हॉस्पिटल में लेके गए। हॉस्पिटल में ले जाने के बाद डॉक्टर ने जवाब दे दिया कि या तो कोमा में चली गई। ले बेटा, इब है ना अपना रास्ता हो लिया बिल्कुल साफ। जो अपने बीच का कांटा था ना, वो निकल लिया। इब तो राकेश का ब्याह दाऊ कर सकूँ हूँ मैं, बढ़िया सी और अपनी पसंद की बहू ल्याऊंगी। आए माँ, के कांटा लिकड़ गया, खाट में पड़ी सै, सब किमे करणा पड़ै है दुखी पातां तो। कै एक दिन है, जिस तरीके तै खाट पे पटकी है, उसे ढाल ऊपर भी जांदी रहगी। ना भड़क ले, मैं रही, आपे कर दूंगी, मैंने के करना है, के नहीं। खाट में पड़ी। हूँ, ये सारे सब कुछ जो भी होया है ना, तेरी वजह तै होया है। चिंता ना करे तू, इब तो खाटड़ी पे पड़ी सै वा, अर खाटड़ी पे पड़ी नै कद ऊपर भेजणी है, सारा बेरा है, अपने आप कर दूंगी मैं। अर तू है ना, इब घणी ना बोले, कल भी लाग रही थी छोरे के आगे बताण उसते सारी, मैं बताई, तेरे भी थप्पड़ धरण आली सूं मैं, डट जा। तो माँ, भाई ने बूझी तो मैं फिर बूझेगी, राकेश भी बूझेगा, बता दिए। हैं? ना, इब ना बताऊं माँ। इब ना बताऊं मैं। कदे कदे मन्ने शक होवै, तू मेरी बेटी सै के? और किसकी हूँ माँ, तेरी? लगदा तो कोन्या, थोड़े बहुत भी लक्षण कोनी मेरे आले। यही बड़ी, ए, दिमाग खराब करती रहेगी। आहिस्ता बोल ले, आजकल वो क्या करें, दीवारां के भी कान होवे, किसी ने सुन ली तो लेने के देने पड़ जाएंगे। क्या बात, आज कैसे उदास हो रहे हो? बस यार, थोड़ी फैमिली में प्रॉब्लम चल रही। फैमिली में प्रॉब्लम? ऐसा क्या हो गया? बस भाभी के साथ थोड़ा गलत हो रहा है। भाभी के साथ गलत? ऐसा गलत क्या हो गया जिसकी टेंशन आपने ले ली? होग्या के, भाभी कोमा में चली गई और ये भाई उसकी वजह से परेशान हो रहा है, उसकी वजह से मैं हो रहा हूँ परेशान। अच्छा, तो या बात सै। तो इब? इब यो सब कुछ ठीक करण खातर मेरे धोरै एक प्लान है, उस प्लान में तन्नै मेरा साथ देणा पड़ेगा। साथ तो मैं दे दूंगी। मन्नै नू तो बता दे, तेरा प्लान के सै? प्लान यो है, तन्नै मेरे भाई के साथ में शादी का झूठा नाटक करना पड़ेगा। तेरा दिमाग खराब है के? पागल पूगल है के तू? यार, या मेरे घर की इज्जत का सवाल है और उसमें तन्नै मेरा साथ देना पड़ेगा। मेरा भाई भाभी खातर मैं कुछ भी कर सकूँ। और मन्नै तेरे पर विश्वास है, तू मेरा साथ देगी। मेरी बात सुन, तन्नै तेरे घर की इज्जत दिखी, तन्नै मेरी इज्जत कोनी दिखी? लोग बाग के कहेंगे, प्यार मैं तेरे तै करूँ और शादी तेरे भाई तै करूँगी। यार, लोगां की ना सोचै, तन्नै मेरे पे विश्वास है, मन्नै तेरे पे विश्वास है। तन्नै शादी का झूठा ही तो नाटक करना है और मैं तेरे गेल ही रहा यार। बता, के टेंशन है तन्नै? ठीक है, तो फिर जब तन्नै कोई एतराज कोनी ना, तो मैं इस काम नै कर दूंगी। और नू भी किसी की जिंदगी ए बचेगी। चल ठीक है, मन्नै यही उम्मीद थी तेरे तै। हे श्याम जी, तन्नै यो के करया मेरे साथ? हंसती खेलती जिंदगी में यो भूचाल ल्या के खड़्या कर दिया। इब नू भी कोनी बेरा इसकै होया के है, कोमा में गई क्यों है? श्याम जी, ज्योति नै ठीक कर दे। मेरे घर आली बिना मेरे पे किमे भी कोन्या, किमे भी कोन्या भगवान। भाई, चिंता ना कर, भाभी ठीक हो जाएगी। भगवान पर भरोसा रख। भरोसा तो भगवान पे है सुंदर। हाँ, भाभी ने ठीक देखना चाहो भाई? इसमें कोई पूछण की बात है यार? ठीक देखना चाहूँ भाई। पूछण की बात ना है ना, तो मैं जिस तरह कहूँगा ना, उस तरह करना पड़ेगा। के करना पड़ेगा, नू तो बता। तेरे भाई पे भरोसा कोनी तन्नै? भरोसा तो भाई पे जान तै ज्यादा है। हाँ, तो बस, तो सब किमे ठीक कर दूंगा मैं। तू एक बार जिस तरह मैं कहूँ ना, उस तरह कर दिए। चल, रास्ते में समझाऊंगा तेरे। चल सा। ज्योति, ज्योति, मैं तेरे तै बहुत प्यार करूँ हूँ। राकेश, ओ राकेश। मैं सारे घर में टोह के आई सूं, तू उरे बैठा है, के हो गया? किमे ना माँ। ना किमे, बात तो लग गई मन्ने। के बात होती? के बेरा, नू लागे गुमसुम सा है। ना, बस न्यू हूँ, गुमसुम कोनी। देख, मैं तो एक बात करण आई थी। के? बात नू सै बेटा, इसका तो तन्ने बेरा है, के बेरा ठीक होवे ना होवे, वो ऊपर आला के हाथ में सै। अर इसके चक्कर में क्यों अपनी जिंदगी खराब करण लाग रहा सै, हैं? या बात तो है माँ, मैं भी यही सोचण लग रहा था। देख, बालक तो इसके नू भी कोनी होंदे, हैं? कितने साल हो गए ब्याह ने? 6-7 साल हो गए। हैं? दिक्कत या तो थी ही थी, रही खही या बात और बन गई इसके गेली। ये बेकार ही होगी। हाँ, वा ही तो बताण लाग रही सूं कि किमे काम की कोनी इब या। पड़ी है, अपना के है, अभी अपना दवाई पाणी करवाण लाग रहे सां। नू तो कोन कहती भी इसने कड़े छोड़िया को ना, पड़ी है, अपना के है, ले सै तो दवाई है। नू तो कोन कहेगा कोई भी दवाई कोन दवाई। तो बेटा, नू थी, मैंने एक छोरी देखी है तेरे खातर। मेरे खातर? हाँ, अर उसका बाप है ना घणा ही पीसा आला सै, अच्छा खासा सारा किमे सामान देगा वो, कोई कमी कोनी उनके। अर छोरी इतनी सुथरी है, इतनी सुथरी है, दूध तै भी धोली। अच्छा। हाँ। फिर माँ, एक गड़बड़ होगी। क्या हो गया? मन्ने ब्याह कर लिया। ब्याह कर लिया? हाँ। तन्ने कद कर लिया? बताई भी कोनी। माँ, बताण कोनी पाया, मैं जल्दबाजी में हो गया। क्यों, या डेड होगी आड़े, और फिर मन्ने ब्याह करना पड़ गया। तो बेटा, कम से कम मेरे ने बतांदा तो सही। अर सारी छोड़, नू बता, ब्याह तो कर लिया तन्ने, कोई बात ना, पीसे पासे वाले कुकर के सैं? अरे माँ, पीसे की तो भड़क ए कोन्या। बाबू है उसका पुलिस में बड्डा अफसर। पुलिस में? हाँ, बड्डा अफसर है रे। अच्छा। रुपया का नू कहती, रुपये रुपये हैं, आगी तो घर ने। अच्छा, काल ने जे नू बेरा लाग्या भी ये तो पीसा के लालची है, उसका बाप किमे करेगा कोन्या? अरे, एकली सै घर में, कोई उसका भाई है कोनी और इकलौती है। एक ए सै के? कित लेके जाएगी? फिर तो अपन मांगने की जरूरत कोनी है, सारा यहाँ पे आ जाएगा। बता फिर। चलो, ठीक सै, देख ले। फिर इब कुकर के करेगा, कद आवेगी? और जो मन्ने हाँ भर दी उसते वो? छोड़ दे ना माँ, अपन धन चाहिए है। कोन चाहिए धन? धन तो चाहिए। बस तो, चाहे काली हो चाहे पीली हो, कोन्या? सुथरी कोन्या? अरे, तड़के मिला दूंगा, जिसी भी हो। अच्छा, तड़के ले आओ। हाँ। या के बनी? मैं तो नू सोचूं थी, अपना हिसाब तो ले आऊंगी, जो मेरा कहण पे चालेगी। अर इसने तो ब्याह कर लिया, बता। चलो ले, धन दौलत ले आवेगी, वा ही बथेरी। काबू में तो कुकर करनी है। इस ते करी, उसे ढाल इसके गेली करूंगी, जे किमे ज्यादा तीन पांच करेगी तो। घणी देर कर दी बेटा। आ जाओ। कद की बाट देखण लाग रही मैं थारी। यही है आपकी भाभी? हाँ। आपकी वाइफ? बैठ जाओ। क्या ये कुछ खाना पीना कुछ भी नहीं खाते? आँख भी कोन खोलदी, तू खाना पीना की बात करे। यार, बुरा ना मानो तो एक बात कहूँ? आपकी माँ है या कोई राक्षस है वो? वो धीरे धीरे आपने पता चल जाएगा इस बात का तो। आखिर इसका कसूर था कुछ? यो तो है, इसका कसूर ए कोन था किमे। इन बातां ने छोड़, जिस काम खातर तन्ने ल्याए है ना, वो काम स्टार्ट कर दे। आज तै? आज ते नहीं, इब्बे ते स्टार्ट कर दे। आप एक बार बाहर जाओगे? क्या बात होगी? बात ये है, इनमें से स्मेल आ रही है, लगता है कई दिनों से इन्हें कपड़े चेंज नहीं करे। ठीक है। ठीक है। आए माँ। हाँ। तू तो नू कह थी, अच्छा बढ़िया खानदान है, बढ़िया घर की बहू है, के है ना तो या लत्ते ल्याई अपने, ना या टूम ठेकरी पहरी, मैं तो सुक्की की सुक्की रहगी, मन्ने तो कुछ मिल्या है कोनी। ए बेटी, या बात तू ठीक कह सै, मन्ने के बेरा, राकेश ही बतावै था, न्यू बोले इसका बाप पुलिस में लाग रहा, घणी पीसां आले सैं। फिर जिस हिसाब तै बतावै था, उस हिसाब तै कुछ ल्याई भी सै? एक सूट पहर के आ री है। ए बेटी, क्यां नै खा री सै लुक्खा तू? एक बात सुण मेरी, आजकल का तन्नै बेरा सै ना, ये के तम ये फोनां में कर लियो हो पीसे, के बेरा सारे पीसे इसके खाते में कर दिए हों। अर ये प्यार प्यूर का चक्कर हो ना, ब्याह करवावैं हैं, ये न्यू ए कोनी हो जाते नै, ये लको के राखणे पड़ैं हैं, तन्नै के बेरा कोन्या? या बात तो सही कहै है माँ, के बेरा भाई के खाता में आ गए हों रुपये। हाँ, अर तू चिंता ना करै, जिसे भी उसके खाते में आए हैं ना, उसमें ना तेरा हिस्सा तो तन्नै दुआ द्यूंगी मैं अपने आप। तन्नै मेरे पै भरोसा कोनी के? ना, सै माँ भरोसा, क्यों कोनी, दुआ दिए पर। हाँ, जरूर। अच्छा, बात खत्म हो ली के थारी? क्या हो गया? और नै के होगा, काम पड़ा सै, काम कर लो खड़ी होकै। काम? और के? काम हम करांगी? ना, और तेरा बाप आवैगा करण नै? के बोलण लाग रही सै तू? और के बोलूं? ढंग तै बोल ले, तन्नै बेरा कोनी है इब्बे, इब्बे नई नई आई सै तू। बेरा हो या ना हो, मन्नै नी बेरा किमे भी, ठीक सै नी? मन्नै आज तक मेरे बाप के घरां ना पाणी का गिलास नी उठाया, अर माड़ा काम करूंगी? बहम सै थारै। बहम तो बेरा ना तेरै सै अक म्हारै सै। मीनू, इसनै अपणा असली रंग दिखाणा पड़ेगा, जिब समझ में आवैगी इसकै। इसनै न्यू ना बेरा कि हम के चीज सां। ले ये वो डंडा उठा के। इब ले आई माँ। के देखण लाग रही सै? तेरे खातर ही मंगवाया सै। ले मार। मारिए। के मार रही सै? मार। छोड़ इसनै। दूर हो, दूर हो, दूर हो। के सोचै थी? मार देगी? मेरै मारेगी तू? पकड़ के चोटा गाल में घुमा दूंगी, ठीक है नी? अर जड़ै जितनी है ना, उतनी रह ले। छोटी सै ना, छोटी बण कै रह। अर तू के देखै? जाकै बर्तन मांज ले। अर तू सुणै, उरै नै करकै कपड़े अर झाड़ू पोछा कर ले, जा। मन्नै ना 2 मिनट भी लेट होगी ना रोटियां नै, उस दिन देख लो थारै गेल के बणेगी। जाओ के नी? आए थे बड़े मुस्कान कै हाथ लगाण आळे, इन्नै न्यू कोनी बेरा मुस्कान के चीज सै। आए माँ, इब काम भी करणा पड़ेगा। जिस हिसाब तै इसके ढंग है ना, तो न्यू लागै है दो रोटियां खातर करणा ही पड़ेगा। बेरा ना राकेश यो भुजाल कित तै उठा के ल्याया सै, सोची के थी अर के बणगी। हो ली के तेरी बात खत्म, हैं? मन्नै के कहा था, काम कर लियो, अड़ै आकै बात मारण लाग्गी। जाण ए लाग रही हूँ, काम करण जाऊँ थी। अच्छा, के करेगी पहला? जो कहोगी वही कर दूंगी मैं तो। ठीक सै फिर, जाकै झाड़ू काढ ले। अर तू सुण, रोटी बणा ले मेरे खातर, जा। तो रोटी मैं बणा द्यूँ हूँ। मन्नै तेरे तै के कहा है, जो काम कहा है ना, वो कर ले। मेरी बात सुण ध्यान तै, आधा घंटा दिया है ना टाइम, जो उससे 1 मिनट भी या 1 सेकंड भी ऊपर होगी ना, तो मेरा दिमाग खराब हो जाया करै। अर मेरा दिमाग खराब होए पाछै ना, मन्नै न्यू नी बेरा रहंदा मैं के करण लाग रही सूं। ठीक सै, जा बेटी, बणा दिए। जावै है के नी? अरे, दिखदी नी इसी, या ही थी माँ की लाडली, इसनै माँ नै भी मैं देखूंगी। मैं तो भगवान तै याए दुआ करूं कि मेरी बेबे जल्दी ठीक हो जावै। हाँ, मीनू? माँ, के करण लाग रहे तम? के करण लाग रहे? वा कड़ै गई? वा लेट रही है भीतर। लेट रही है? खड़ी हो। बेटा। छोड़ इसनै, बुआरी नै छोड़। के छोड़ूं? जे इब नै तेरी बन्नो आगी तो फेर चार बात सुणावेगी। न्यू किस तरह सुणावेगी? बेटा, दाऊ सुणावेगी। तू तो चल्या जा है, अर पीछे तो वा न्यू ही करै सै, सारा काम हमनै ही करणा पड़ै है। हाथ छेड़ बिरान माटी कर राखी सै म्हारी। उसकी इतनी हिम्मत है, मैं देखूंगा उसनै। मुस्कान है। भाई रहण दे ना, हम तो काम में कर लेंगे। मन्नै तो न्यू लागै सै, इसका बाप थाणेदार कोन्या, या थाणेदारनी लाग रही सै। हाँ, के हो गया? क्यां तै रुक्के मारै था? मेरी माँ अर मेरी भाण काम करेंगे, शर्म आवै थोड़ी बहुत है। और तू करेगा? तू कर ले। मैं क्यों करूंगा? मन्नै तो करा कराया मिलना चाहिए, चाहे तू करे या तेरी माँ करे, मन्नै इससे कोई मतलब कोनी। डट जा बेटा, मन्नै तेरे तै कही थी ना, रहण दे। ओ, देख के सूधी बणै सै। अब मेरी बात सुण, अपणे काम तै मतलब रखा कर, ठीक सै नी? नी तो जाणै मेरा बाप रे किसा सै, समझदार नहीं, सारे काफी होया करै। बस कोई ना बेटा, इसनै कोनी बेरा, हम कर लेंगे। फटाफट। हाँ। के करे, बैठ जा। जा बेटा, हाँ, जा। ठीक सै बेटा, कोई बात कोनी। माँ, मैं भी के करूँ, मन्नै भी डर लागै है। इसका बाप सै ना, चाकी पिसवा देगा। ना बेटा, ऐसा किमे काम कोनी करणा, हम तो काम में कर लेंगे। अमीर घर की है। हाँ। ज्योति, बेटा उठ ले नै। देख, हमने गलती करी है, तो उसकी इतनी बड़ी तो सजा ना देवे। हो जा ना ठीक तू, क्यों कोन्या होती? बोल जा कुछ तो, ज्योति। माए, देख, जिसी भी थी ना, या भाभी बहुत अच्छी थी, अर वा आई है ना, उसने तो कती है ना नासड़ पाणी प्या राख्या है। ठीक कह सै बेटा। ना कितनी कहा करते, लड़ाई भी कर लेते, पर इन्ने है ना कदे जुबान ना खोलिए। अर या तो सादा सुभाव बतलावै थी, मन्ने फेर भी देख तेरे आगे लगा दी। बेटी, थन्ने तो कह दी, कोई बात ना, तेरे में तो बालकपन था, पर मन्ने तो समझनी चाहिए थी ना। इस पे विश्वास तो मन्ने था, पर इसकी गरीबी के कारण मैं इसने अपना कोनी पा रही थी, भैया की मैं लेके कोनी आई, उसमें लालच में आंधी हो रही थी मैं, बस इस वास्ते इसने टपाण चाहूँ थी उरे तै। शायद इसके सेती आपां ने जो गलत करया ना, उसे की सजा मिलण लाग रही सै या। ज्योति, मन्ने बेरा है, तू सब किमे सुण सकै है, एक बोल ए कोनी सकदी। अपनी माँ खातर उठ जा नै, मन्ने माफ कर दे तू, अपनी बेटी बना के राखूंगी, आगे तै किमे कोनी कहूँ तेरे ते। देख, इतनी बड़ी सजा ना दे मेरे ते। ज्योति। भाभी, उठ ले नै। हे बेटा, उठ ले नै। भाभी। उठ जा। भाभी, उठ ले, बहुत दिन हो गए इब तो। देख, तू अर नू लेट रही है ना, तो मैं किसके गेली लड़ूं? आपां दोनों बोलदे अच्छी लाग्गां हां, अर इब ना प्यार तै लड़्या करांगे। नू कोन्या मैं तेरे ने किमे गलत कहूं ना, उठ ले ना, एक बार ही उठ ले। क्यों कोनी बोलती है, कद बोलेगी? भाभी, भाभी, उठ ले ना, बहुत दिन हो गए इब तो तन्ने। माँ, हो जाएगी भाभी ठीक, रोवे ना, चुप हो जा। के करूं मैं, किस धोरै जाऊं, कौन सा डॉक्टर ने लेके आऊं जो या उठ जे? ले चाल, वो काम करण आला पड़्या है, जे उसने देख लिया ना तो फेर वो सिर पे चढ़ेगी अपने। बस भगवान ते यही दुआ करूँ हूँ कि जल्दी तै जल्दी या ठीक हो जे। हो जाएगी माँ ठीक, चल काम कर ले। आजा। माँ, माँ। हाँ, के हो गया? खड़ी हो, मेरी बात सुन। के है? ये है ना, बात सुन ले मेरी खड़ी हो के। ए, एक तो वा कोनी जीण देंदी ना ढंग तै सोण दे, ऊपर तै तू और लागी, बता। नींद उड़ गई मेरी, ठीक सै, अर तू सोवे है। क्यां तै उड़ गई, के भुचाल आ गया? इब मैं उठ के गई थी बाहर। हाँ। मन्ने छोटा आला भाई जाता देख्या था भाभी की कमरा मां तै। उसमें तै? हाँ। उड़ै किमे था वो? मन्ने के बेरा, जब तो कहूँ मेरी तो नींद उड़ गई देख के। अच्छा रे, इब ये काम भी होण लागे के मेरे घर में, मेरे होंदे आस्ती? मेरा ने। देख ले, मन्ने तो इब देख के ना आई हूँ, मैं तो उल्टे पां आई सूं माँ, माँ ने बताऊँ जाके। के दिन देखणे पड़ेंगे इब। माँ, के सोचे है, इब तो भाई तै बताणी पड़ेगी। ठीक कह सै बेटी, राकेश तै बताणी पड़ेगी सारी बात। अर इब तो के बताऊं, सवेरे बताऊंगी। जा, सो जा इब तो। ए माँ, के सो जा, मेरा तो इब वाए बात दिमाग में घूमेगी अर ना मन्ने नींद आणी इब। बस कर, नींद ना आवे ना आवे, ना खुद सोवे ना किसी ने सोण दे। पड़ ले जाके उस खाटड़ी पे, चल, मन्ने नींद आवे, मन्ने सोण दे, खड़ी हो जा। सै माँ, सो जा, तू सो ले। तू सो ले। ले, हर रोज की नई नई बात पावे, बता। मीनू, तेरी पढ़ाई आला के रहा? सही चाल रही भाई। यो लास्ट ईयर था ना? हाँ। तू मन्ने तो आड़े दिखी जा है, माँ धोरे बैठी रहे 24 घंटे। तो भाई, कॉलेज में किसी पढ़ाई होवे है, जाओ अपना लेक्चर सुन लिया, अपने घर ने आ जाओ। पढ़ाई तो आड़े भी कोनी करती। के माँ का जिक्रा करो सो थम, माँ ने के कर दिया? मैं नू कहूँ, माँ तेरे धोरे बैठी रहे है सारे दिन, पढ़ाई करदी ही कोनी। रे बेटा, सारे बालकां ने देखूं, कॉलेज का ऐसा सिस्टम होवे सै। मैं तो को देखूं नी किसे ने जांदे आणे, जावे भी हैं तो आधे पौने घंटे में उल्टे आ जाए हैं। तो या भी वो ही काम करेगी के? वो देख बेटा, पढ़ाई का तो मन्ने बेरा कोन्या किसा कुकर केस है, वा तो या ही जाणे, इसने समझना चाहिए। ए, बेटा, तेरे ते एक बात करनी थी। मेरे ते? हाँ। बता माँ। बेटा, वो बात नू थी, इसने तेरी बहू के लक्षण मन्ने थोड़ा ठीक कोनी लागते। लक्षण? इसा के कर दिया उसने? बेटा, के बताऊं, मन्ने तो बतांदे आणी भी शर्म आवै सै। बस नू सोच ले, कल शाम नै सोंदे आणी, नू बता, सुंदर का के काम सै थारे कमरे में? उसने जांदे आणी देख्या था। तो बस सौ बातां की एक बात सै, मन्ने तेरी बहू के जो ये नक्शे कदम पे चाल रही है ना, ये कोन्या सही लागदे। अच्छा? हाँ। मुस्कान है? आराम तै बूझिए। मुस्कान है? हाँ, के हो गया इब? ये के कहण लग रहे हैं? के कहण लग रहे, तन्ने बेरा होगा। बता माँ। के? हमने के कह दिया? हमने तो कुछ कोनी कहंदे। के चल रहा है यो? हैं? इनकी बातां छोड़। हाँ। मैं शॉपिंग करके आनी है। अच्छा, शॉपिंग करके आनी है के? हाँ। तो फिर कर आ। कर आ, आप नहीं चल रहे? मैं क्या करूँगा यार, सुंदर ने ले जा ने। के जिक्र हो रहा है भाई सुंदर का? पीसे की कहूँ थी मैं, पीसे दे दे। अरे पीसे कितने चाहिए हैं? 5000। अरे पाँच के, 10 ले जा, दराज में धरे हैं। और सुंदर, हाँ भाई। एक काम करिए, तेरी भाभी ने ले जा और शॉपिंग करवा ल्या। करवा ल्या शॉपिंग। ठीक। शॉपिंग का ए काम है, और क्या करना? ठीक है। आजा। चलो। के चल रहा सै यो? मेरे तो समझ ते बाहर हो रही है, हैं? लुगाई उसकी है, जावै उसके गेली है। ये तो शुक्र है मन्ने बात घुमा दी, नहीं तो फेर ही बड़ा लेने के देने पड़ जा। सही कह है माँ, समझ में मेरे भी ना आ रही, यो चाल के रहा है। पर ठीक है, हमने के, जब भाई का आखा देखी जो किमे है, आपे भी देख लेंगे। चालण दे जिस बड़ा चाल रहा है। चल छोड़ इन बातां तो, रहण दे। वा बन्नो तो गई आपकी, वो के शॉपिंग दोपिंग करण, काम धरया सै सारा नुक्के नुई कर ल्यां, तो आंदे कहेगी मन्ने रोटी चाहिए, भूख लागी। बेटा ज्योति, खड़ी हो ले, देख तेरे घर का नाश होण लाग रहा सै। अरे नू बता बेटा मन्ने, कौन सी इसी लुगाई है जो अपनी सौतन ने देख ले? अर तू बेटा खड़ी हो ले ने, पानी सर तै ऊपर जा लिया है। देख, ऐसा माहौल कर रख्या उसने, सारा किमे खराब हो जाएगा जे तू नू सुत्ती रहेगी अड़े। बेटा उठ ले ने। भाभी, भाभी उठ ले। भाभी, भाभी। बेटा, तेरा सुहाग दाव पे लाग रहा है, नू देख ले, अगर जे तू इब ना उठी ना, तो तेरा सब किमे खत्म हो जाएगा। अर इस बात खातर मैं अपने आप ने कदे माफ नहीं कर सकूंगी। इब जो भी कर सका है, तू कर सका है बेटा, उठ ले ना। बस बेटा, बहुत होली, बोल ना किमे तो, या तो किमे ना बोलती। लेकिन बेटा मीनू, मन्ने भी बहुत घणा बर्दाश्त कर लिया, पानी सिर तै ऊपर जा लिया है, पर मैं इब इस घर का माहौल खराब होण कोन द्यूं। देख, मैं के करूँ इस घर में, इब उसने एक तर लाख तक कोन रहण द्यूं मैं। आण दे उन्ने, देख मैं देखूंगी। आजा। देख, कितनी देर की बाट देखण लाग रही सूं, जे आए सैं तो। अर कितनी देर होगी उन्ने गया ने, थोड़ी बहुत भी शर्म कोन्या। बेरा ना किस किस ने देखे होंगे। अगले भी 100 एक्स्ट्रा दे दिया। क्यों बेंडे है, नू चक्कर काटेगी तो आ जाएंगे वे। मेरी बीपी हाई हो रही सै। क्या बात होगी माँ? हो, बात होण की। तू गेल हो ले, गेल हो ले। अर तू उरे ना। आ छोड़, के चक्कर है यो? आवाज नीची। के सोचे तने? बाप का रोब दिखा के तू मेरे पे हुक्म चलावेगी? बेटा, भूल जाइए इस बात ने। इस घर की तो मालिकन मैं ही सूं, और इस घर की थानेदार जो है ना, उड़ा होगा थाने में तेरा बाप थानेदार, इस घर की थानेदार मैं सूं। जो मैं कहूंगी ना, वो चलेगी। मन्ने भी संतोष कह दिया है, आई समझ में? अर तू के सोची तने? ये जो तेरे चरित्र लक्षण है ना, सारा बेरा है मन्ने। तू इस घर की इज्जत डुबोण पर तुल रही है। मन्ने एक तर लाख तो कोन चाहिए, चाल दी बड़े तै। माँ, मेरी बात सुन। के सुनूं? मेरी बहू सै, मेरे इतराज कोनी, किसे गेल्या घूमो। तेरा इतराज कोनी ना, मेरा सै। तेरा बाप का नाम सै पूरा गांव में, और मैं कोनी चाहती कि एक की वजह तै पूरे घर के की इज्जत डूब जे। आई समझ में? और एक बात बताऊं तने, इस घर की बहू तो ज्योति ही रहेगी, दूसरी लुगाई हमेशा दूसरी के लायक रहे, इतना तो मन्ने भी बेरा सै। आई समझ में? और तू वे सुनन के लाग रही है, आगे न हो ले, बता दी ना तेरे पे। आगे न हो ले। क्या है? बीच में नहीं बोल जाएगा मेरे। अब देख, मैं इस घर की भी बहू हूँ। क्या बहू सै तू इस घर की? माँ, मुस्कान, किते कोन जा। ज्योति, तू ठीक होगी बेटा? हाँ माँ, ठीक। बिल्कुल ठीक सै। देख, या सै मेरी बहू। आई समझ में तेरे? और यही रहेगी। बहू या भी सै, समझ गई? मैं जब तेरे तै कह दी, एक लुगाई कोनी देणी, दूसरी कोनी रख सकता तू। माँ, थारे पूरी बात का बेरा भी है? बेटा, तन्ने पूरी बात का बेरा कोन्या, या तेरा घर बसांदी कोन्या, उजाड़न पे तुल रही सै। तन्ने बताऊं कौन सै या तेरी? या तेरी सौतन सै, सौतन। माँ, थमने सारी बात का कोनी बेरा। माँ, या सही कहण लग रही है। के सही कहण लाग रही सै या? इब भी बात घुमाण लाग रहा है। मैं सही कहूँ ना, वा सही है, तम सारे गलत सो। माँ, तन्ने पूरी बात का बेरा कोनी। जिस तरह या है ना, या तेरी बहू है ना, हाँ। इस तरह या भी बहू है। के बात तेरे समझ में ना आती के? जिब मन्ने तेरे तै नू कह दी कि इस घर की बहू ज्योति सै और ज्योति ही रहेगी, और उसकी जगह किसी और ने कोनी लेण दूं मैं। इस बरगी लेण दूंगी के? रस्ता ना पवा इसने। अरे किसे की बात तो सुन लिया कर माँ तू। के सुन लियूं? जिब मैंने फैसला कर दिया ना, क्यों सुनूं मैं इब? देख, ज्योति की जगह कोई कोनी ले सकता। हाँ, तो कोई कोनी ले सकता। इसने झट तै ले थोड़ा छोड़ के आ। अरे या भी इस घर की बहू सै, मेरी बात सुन पहले पूरी। या छोटने की बहू है, सुंदर की। छोटने की बहू सै? हाँ। के बात करण लाग रहा सै तू? मैं सच कहूँ हूँ। देख, ये है ना गोल गोल जलेबी की ढाल बात ना करे, जो बात है ना सीधी स्पष्ट बता दे कि या बात थी। देख, सीधी बात या है, या गरीब घर की थी। थमने कितने अत्याचार करे इसके ऊपर। पीसे आली बहू चाहिए थी ना थमने, चाहिए थी ना, या पीसे आली बहू है। ठीक है सै बेटा। इसने के करया थारे गेल्या, बेरा पाट गया? दाऊ, सुथरी ढाल। ये तो कौन अच्छी बहू है? ज्योति। बुरी या भी कोनी, यो हमने नाटक करया था थारे अक्कल लगाण खातर। इब तो माफी मांग लो। बस बेटा, बहुत बस। अत्याचार करे। माफी तो मन्ने मांगणी चाहिए, जो मन्ने इसके गेल इतना कुछ करया, अर फेर भी देख, इसने चूं तक नहीं करी, कुछ भी कोनी बोली मुंह तै या। बेटा, माफी मांगण की जरूरत कोन्या। किमे गलती होगी तो माँ मन्ने माफ कर दिए, मन्ने कुछ ज्यादा ही अत्याचार कर दिए तेरे ऊपर। ना बेटा। इसे ना। अरे एक काम करे, ये दोनों जने ही पां छू लो असलियत में। इब ढंग तै खुश रहो, खुश रहो, पुत्र। ये हमने भी देख नया जीवन शुरू करने खातर। हाँ, आ जाओ, खुश रहो दोनों। या तो मेरी लाडी कोडी बहू सै हमेशा खातर। और भाई, स्टोरी तो पूरी देख ली, और हमने शायद संदेश बता ही दिया होगा इब, हैं? ज्यादा कुछ बताने की जरूरत कोन्या थारे तै, क्योंकि म्हारे तै ज्यादा समझदार हो आप। बस इतना बता दियो किसका कैरेक्टर किसा था, किसने के कमी छोड़ी। आप कमी बताओगे जिब हम उसने सुधारांगे। तो भाई लाइक कर देना और फॉलो कर देना और भाई शेयर कर देना ज्यादा से ज्यादा। लाइक, कमेंट, सब्सक्राइब की बहुत ज्यादा कमी आ रही है, हमने आपके सपोर्ट की बहुत ज्यादा जरूरत है। तो आप जितना ज्यादा सपोर्ट करोगे, उतनी ज्यादा अच्छी से अच्छी वीडियो हम आपके सामने लावांगे। भी करिए या पतली हो जाए। भाई, पतली तो मैं जिब होऊंगी ना, जिब होऊंगी, इनका थारे दुआ करण तै तो कोनी हूँ। देखिए, बात मैं नहीं एक्सेप्ट करती, ठीक है। इसी के साथ में जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम।